आहियां मुजीब रहमान ऐं मूंसां गॾु आहे मीज़ान रहमान साहब। दोस्तो ही यूट्यूब जो चैनल आहे सिंध ॻाल्हाईंदी जिन जेके दोस्त असांखे पहिरियों दफ़ो ही वीडियो ॾिसी रहिया आहिनि या जेको पहिरियों दफ़ो प्रोग्राम ॾिसी रहिया आहिनि उनखे गुज़ारिश कंदासीं त हेठि ॾिनल सब्सक्राइब वारो बटण आहे ऐं उनजे भरिसां ॾिनल घंटी वारो बटण आहे उनखे प्रेस कंदा त जीअं असांजी हर ईंदड़ वीडियो अव्हां ताईं पहुची सघे। दोस्तो सिंध में हींअर जेको ॿलंदड़ इशू आहे उहो आहे डोमिसाइल जो इशू। लाड़काने खां इशू शुरू थियो, तंहिंखां पोइ सिंध जे गादी वारे शहर कराची में भी उन जे हवाले सां एहतजाज थी चुको आहे ऐं सोशल मीडिया ते ख़ासि करे ट्विटर ते लखनि माण्हुनि उन्हनि खे एहतजाज करे इहो सॾु ॾिनो आहे त हाणे सिंध जा नौजवान सरगर्म थी चुका आहिनि ऐं सुजाग थी चुका आहिनि डोमिसाइल जे हवाले सां। मीज़ान साहब सां मौजूदु आहे। मीज़ान साहब, तव्हांजो छा चवणु आहे डोमिसाइल जे हवाले सां कि जेको बोगस डोमिसाइल हाणे ज़ाहिर थिया आहिनि, इहे छा अॼु जी ॻाल्हि आहे या इहा जेका शुरू खां इहे बोगस डोमिसाइल ज़ाहिर थींदा रहिया आहिनि हाणे इनखे इशू करे पेश कयो वियो आहे? आउं सम्झां थो त बुनियादी तौर ते जेकॾहिं ॻाल्हि खे सम्झिजे त कंहिं बि शइ जा जेके पैरा थींदा आहिनि, का बि शइ अचानक किथां फुटी ज़ाहिर न थींदी आहे, उन जेको प्रोसेस हूंदो आहे उहो प्रोसेस जे अंदरि हूंदो आहे ऐं का बि जेको ज़रूरत हूंदी आहे उहा हादसे जे अंदरि पंहिंजो जेको आहे सो इज़हार कंदी आहे। इन तनाज़ुर जे अंदरि जेकॾहिं शयुनि खे ॾिसिजे त बुनियादी तौर ते जेके असांजा अॼु जा इहे जेके माण्हू आहिनि जिन्हनि जे नाले इहा ॻाल्हि चई थी वञे त बाबा हे बेदार थी चुका आहिनि। आउं सम्झां थो त हिकिड़ो माण्हू जॾहिं अंधो जेको माण्हू हूंदो आहे उनखे जॾहिं बि माण्हू हिन पासे रस्तो ॾेखारींदो, हुन पासे रस्तो ॾेखारींदो, हुन पासे रस्तो ॾेखारींदो त उहे हलणु शुरू थींदा। सरमंद जे आवाज़ में हिकिड़ो ख़ूबसूरत गीत हो, कल्ह जे एहतजाज ते मूंखे उहो यादि थो अचे त मैं हूंदे में हार तुंहिंजूं ॿेले में। हे कंहिंखां जेको आहे सो कहिड़ी हुकूमत खां जेको आहे सो वठी रहिया आहिनि, इहे अहिड़े क़िस्म जी ॻाल्हि करे रहिया आहिनि, कहिड़ी हुकूमत खां? हिननि खे गुरबत जे घरनि जे अंदरि धकेले छॾियो। पीपल्स पार्टी जे हुकूमत खां हे या जेको घुर करे रहिया आहिनि, उन पाकिस्तान पीपल्स पार्टी हिननि खे हिन स्टेज ते पहुचाइण वारी उहा आहे। कहिड़ी हुकूमत खां दावा करे? उहा हुकूमत जेका कोरोना खे जेको आहे सो इशू बणाए करे कोरोना खे मथे आलमी लेवल जी वबाए वारी, पर जेकॾहिं पोइ छह दफ़ा बरसर इक़्तिदार अचण वारी जेका आहे नाम निहाद जमहूरियत जी ॻाल्हि कंदड़ जेका पार्टी आहे, उन बुनियादी तौर ते ॾिनो छा आहे हिते? अहिड़ी हुकूमत जेको आहे सो डोमिसाइल जो मसइलो हल कंदी, जंहिं हुकूमत खां तालीम जो मसइलो हल न थियो आहे, जंहिं हुकूमत खां गुरबत जो मसइलो हल न थियो आहे, जंहिं हुकूमत खां रोज़गार जो मसइलो हल न थियो आहे, जंहिं हुकूमत खां जेको आहे सो कारोकारी जो मसइलो हल न थियो आहे, इहा हुकूमत जेको आहे सो कंदी। ऐं बुनियादी तौर ते जेकॾहिं इहा ॻाल्हि ॾिसिजे तारीख़ी तनाज़ुर में त पहिरियों जॾहिं पाकिस्तान आज़ादु थियो त ईस्ट पाकिस्तान ऐं वेस्ट पाकिस्तान, उन तनाज़ुर जे अंदरि जेकॾहिं ॾिसिजे त सिंध जे अंदरि उन वक़्तु ॻाढ़ी जे अंदरि तव्हां तारीख़ खणी ॾिसो त उन में फ़क़ति 9 डिस्ट्रिक्ट्स हुया। अॼु जेको सो कराची खे छॾे करे 23 डिस्ट्रिक्ट्स ॿिया आहिनि ऐं कराची खे मिलाए करे 28 खां 29 डिस्ट्रिक्ट्स आहिनि। मुंहिंजो सवाल इहो आहे, तव्हां चओ था त ही नौजवान उन हुकूमत खां डोमिसाइल जी कोशिश था कनि, जिन्हनि माना तव्हांजो चवण जो मक़सदु छा ट्रम्प खां वञी कनि छा या पंजाब गवर्नमेंट खां चवनि? हज़रत जनाब लेट मी फिनिश फर्स्ट त बाबा डोमिसाइल ठाहींदो केरु आहे? डिप्टी कमिश्नर कंहिंजो आहे? इहा ॻाल्हि सम्झण जी कोशिशि आहे त सिंध गवर्नमेंट जी हिते हुकूमत रही आहे। मां हवालो इन ॻाल्हि जो ॾिनो छो त 6 दफ़ा बरसर इक़्तिदार ईंदड़ पार्टी 4 दफ़ा तव्हांजी जेको आहे सो वफ़ाक़ जे अंदरि अचे, हिन पार्टी सदाईं पंहिंजी बका जी ख़ातिर ऐं पंहिंजी जेको आहे सो थोरो घणो जेके हित जा जेके वसीला आहिनि नीलाम कया आहिनि वफ़ाक़ जे अंदरि। असां सम्झूं था बुनियादी तौर ते त जेको पंजाब जो या पंजाब इस्टेब्लिशमेंट जो या पाकिस्तान इस्टेब्लिशमेंट जो हिते जेको आहे सो रुजती किरदार रहियो आहे, इन खां को बि इनकार कोन्हे। पर बुनियादी तौर ते तव्हांजा माण्हू छा कंदा रहिया आहिनि? सियासत जे अंदरि इहा ॻाल्हि वाज़े तौर ते आहे। असां जॾहिं बि आलमी सियासी तारीख़ जो जेको आहे सो अहातो कयूं था, जॾहिं बि उनखे ध्यानदारी सां पढ़ूं था त छा थियो आहे त उन जे अंदरि इहा हिकिड़ी शइ हूंदी आहे त असां तव्हांजे अंदरूं तव्हां मां असां पंहिंजा मफ़ाद वारा माण्हू ऐं तव्हांजा मुखालिफ़ पैदा कंदासीं। डिप्टी कमिश्नर तव्हांजा, सिंध गवर्नमेंट तव्हांजी, हर शइ तव्हांजी, उनजे बावजूदि जेको आहे सो तव्हां अहिड़ी हुकूमत खां घुर कयो ऐं पोइ तव्हां चओ त जेको आहे सो सिंध जा माण्हू जागी चुका आहिनि। ऐं सम्झां थो त इहा नीम बेदारी आहे ऐं हे जेके माण्हू के मुख़्तलिफ़ के पैरोल ते कमु करे रहिया आहिनि उहे मेहूं आहिनि ऐं मेहूं में बिहार बेदे में। मुंहिंजो हिकिड़ो तव्हां सवाल आहे त छा तव्हां इहो कीअं दावा सां चई सघो था त हिन ई गवर्नमेंट जे दौरे अरसे में जेके बि हिन जा दौर रहिया आहिनि उन में जाली डोमिसाइल थिया आहिनि, छा जेके ॿियूं हुकूमतूं आहियूं थी सघे थो उन में बि पॉसिबल आहे डोमिसाइल ठहिया हुजनि?
ताहिन ते इल्जाम छो ताणो इन जबरदस्त बेहतरीन क्वेश्चन है। आई वांट टू मेक इट क्लियर आऊं या गाल चवा पियो त जने 1947 जो जको पार्टीशन है उन खां पो 1951 एक्ट जको थियो सिटीजनशिप एक्ट जको थियो 54 में जको सो आमरियत अची वई ऐं 54 में वन्यूट लागू कयो वियो जीअं उहो हिकिड़ो ॿियो पहलू आहे त बंगाल खे जेको सो उन में रखण लाइ वन्यूट लागू कयो वियो 69 ताईं वन्यूट हुयो। उन जे विच में जके भी हिते आबादकारी थी जके भी हिते ॿिए ब्राह्मण्स मां या ॿियनि मुल्कनि मां या जेके मुहाजिर आया हिते उहे अची हिते जेको आहे सो रहिया उन्हनि खे सिटीजनशिप मिली। इहो त दौरानियो रहियो कंहिंजो फ़ौज जो। उन खां पोइ त ज़ुल्फ़िकार अली भुट्टो साहिबु आयो उन खां पोइ त वज़ीर आला तव्हांजा उन खां पोइ तव्हां छापे कयो 5 साल 6 महीना ऐं 16 ॾींहं जंहिं ज़माननि जे अंदरि तव्हां आइन पे ठाहियो ऐं आइन जी कॉन्स्टिट्यूशन 1973 जे अंदरि 27 नालो जेको फंडामेंटल राइट जो जेको चैप्टर 2 कॉन्स्टिट्यूशन 1973 उन जे अंदरि 27 जेको आर्टिकल है उहा शिक विझण वारा केरु आहे उन्हनि ते जेको सो असेंबली ते साइन करण वारा केरु आहे जॾहिं त उनखे बलोचिस्तान न पियो वञे या घणा माण्हू न पिया वञनि। उहा हिकिड़ी तवील तरीन तारीख़ है जंहिंजे करे इन ॻाल्हि खे सम्झणु घुरिजे त उहा हुकूमत जेका तालीम जो मसइलो हल न करे सघे उहा हुकूमत जेका बेरोज़गारी जो मसइलो हल न करे सघे उहा हुकूमत जेका इंसान खे बच्चा खपाइण ते मजबूर करे छॾे उहा हुकूमत जेका गुर्दा खपाइण ते अखियूं खपाइण ते औलाद खपाइण ते मजबूर करे छॾे उन हुकूमत हे हुकूमत डोमिसाइल जो मसइलो हल कंदी हे हुकूमत जेको आहे सो धारियुनि जी आबादकारी जो मसइलो हल कंदी हे हुकूमत जेको आहे सो असांजा जेके बि सिंध जा ऐं ॿी बुनियादी तौर ते इन ॻाल्हि खे सम्झण जी ज़रूरत आहे त सिंध जा जेके बि बुनियादी मसइला आहिनि उहे डोमिसाइल जे हिकिड़े हिन कागज़ जे अंदरि ज़िम्न आहिनि। बुनियादी तौर ते इहा ॻाल्हि सम्झण जी ज़रूरत आहे बार बार त डोमिसाइल ऐं सिटीज़नशिप जेका आहे उन जे अंदरि नंढो साम्राज्य ऐं वॾो साम्राज्य उलझाईंदो आहे शयुनि खे ऐं जेसीं ताईं तबक़ाती निज़ाम हूंदो आहे उन जे अंदरि इहे मसइला वरी खड़ा थींदा। अॼु असां अमेरिका जे अंदरि छा पिया ॾिठो अॼु असां चाइना जे अंदरि छा पिया अॼु असां लिबनान जे अंदरि छा ऑल ओवर इन द वर्ल्ड वॾो क्राइसिस आहे हिन वक़्तु जेके मुहाजिरीन उते रहनि था। तव्हांखे यादि हुजे त ट्रम्प कहिड़े नाले ते इलेक्शन पे विड़ी ओनली अमेरिका जेके अमेरिका खां ॿाहिरि जा माण्हू आहिनि उन्हनि खे असां कढंदासीं जीअं पंजनि खे रोज़गार मिले त इहा साॻी ॻाल्हि जेका हिते आहे उहा हर जाइ ते स्कॉटलैंड जे अंदरि छा थियो यूरोप जे सड़कुनि ते छा वेठो थिए फ्रांस जे अंदरि तव्हां जेका तहरीक ॾिठी येलो वॉल किट्स जी उन जे अंदरि छा वेठो थिए तंहिंजे करे बुनियादी तौर ते शयुनि खे सम्झण जी ज़रूरत आहे। ईअं अंध ते हलण वारी ॻाल्हि न आहे। जंगल में मोर नाचा किसी ने ना देखा हे तो वही ॻाल्हि माना तव्हां जेको चवण आया आहे त 73 सालनि खां पोइ जेकॾहिं सिंध जा नौजवान जाॻिया आहिनि पंहिंजे हक़ खातिर तव्हां सम्झो था कि जेको डोमिसाइल आहे इहो ईअं हवाई इशू आहे इहो कंहिं जाॻिया ई त न आहिनि माना जेके नौजवान जेके जाॻिया आहिनि ख़ुदा जो को ख़ौफ़ कयो कल्ह जेको एहतिजाज थियो ख़ुदा जो को ख़ौफ़ कयो असां ईअं नथा चऊं त इहो इशू न आहे असां चऊं था त इहो इशू आहे पर असां इहो था चऊं त इहो इशू ठाहियो कीअं आहे। बुनियादी तौर ते इहो मसइलो त वॾो आहे ऐं हिकिड़ी सिट हिन ते ॻाल्हाईंदो हलां त बाबा पंजाब जे अंदरि KPK जे अंदरि पूरी तारीख़ है त उन में पंजाब में किथे बि कंहिं बि शहर जो जेको सो कंहिं बि शहर जो जेको सो डोमिसाइल PRC मां ठारायो था उहो ऑल ओवर इन द प्रॉविंस वैलिड हुयो। ऐं मुंहिंजा दोस्त कुझु मूंखे मिलिया ऐं ॻाल्हि कंदुसि त सिंध जे अंदरि जेकॾहिं हाला जा मुंहिंजा दोस्त आहिनि हाला जो जेको डोमिसाइल PRC आहे उन डोमिसाइल PRC कराची जे अंदरि वैलिड न आहे। वाई व्हाट दे वर डूइंग उन वक़्तु छा करे रहिया पाकिस्तान पीपल्स पार्टी उन वक़्तु छा करे तंहिंजे करे हिन वक़्तु जेको किरोना खां ऐं ॿियनि खां हे जेके डॉलर ॿाहिरों ईंदा उन में जेका वफ़ाक़ जी ऐं जेका में लड़ाई आहे हथेखोरी जी जेका लड़ाई आहे जेका पंहिंजे माल जी जेका लड़ाई आहे जेका पंहिंजे जाली शोहरत जी जेका लड़ाई आहे उन लाइ हे पाकिस्तान पीपल्स पार्टी हिकु मास मूवमेंट न आहे हिकु तबक़ाती मूवमेंट न आहे हिकु वर्करनि जी मूवमेंट न आहे हे नाम निहाद हिकिड़ी पेटी बोर्जवाज़ी जी जेका मूवमेंट आहे जेका हथरादू तौर ते पाकिस्तान पीपल्स पार्टी जी ठाहियल हिकिड़ी मूवमेंट आहे। तव्हां कल्ह ॾिठो त एहतिजाज जो उन जे बावजूदु जॾहिं कंहिंखे गिरफ़्तार कयो थो वञे उनखे मोबाइल बि ॾिनी थी वञे ऐं 2 कलाकनि खां पोइ उनखे रिहाब कयो थो वञे त इन जो मतिलबु छा आहे त डोमिसाइल PRC जे अंदरि पूरी सिंध जा जेके इशूज़ आहिनि उहे उन सां कंसर्न न आहिनि। या साहब तव्हां तारीख़ पढ़ो सिंध जा जेके डोमिसाइल आहिनि उन्हनि खे 2 हिसनि में माना विरायो वियो हिकिड़ो अर्बन ॿियो रूरल में। तव्हां जेका इहा हाला जी ॻाल्हि था कयो ॿी ॻाल्हि था कयो त मां सम्झां थो त इहो जस्टिफाइड करणु न आहे छो
रूरल एरिया अर्बन जा माण्हू आहिनि उहे रूरल वारनि जो हक़ न खाईंदा, जेके रूरल वारा आहिनि उहे अर्बन जो हक़ न खाईंदा। मां तव्हांजे जवाब मां तव्हां खां सवाल थो कयां, रूरल जेका सिंध आहे ऐं जेका अर्बन सिंध आहे यानी शहरी सिंध ऐं ॿराड़ी वारी सिंध में जेको गैप आहे उहो बि हिकिड़ो तारीख़ी जुर्म आहे जेको हुकुमराननि जो, उन्हनि खे छॾियूं था। तव्हां खां पुछूं था जेको रूरल एरिया आहे उहो छा अर्बन उहो सिंध खां ॿाहिरि आहे छा? माना पंजाब जे अंदरि जेको रूरल एरिया जो जेको डोमिसाइल आहे उहो किथे वैलिड आहे, सिंध जो किथे वैलिड न आहे? उन वक़्तु हे नौजवान छा करे रहिया? उन वक़्तु पाकिस्तान पीपल्स पार्टी जमहूरियत जी जनता छा करे रही? मां चवां थो त हिन हुकूमत खां इमरान खान साहब खां ऐं जेके बि तबक़ाती निज़ाम जा जेके हामी आहिनि या जेके कैपिटलिज्म जे अंदरि या लिबरलिज्म जे अंदरि जेके रहण जा आदी थी चुका आहिनि, जिन्हनि जे अंदरि इहा आदत पइजी वई आहे इंसान खे ज़लील करण जी आदत, इंसान खे गुरबत में रखण जी आदत पइजी वई आहे, नौजवाननि जे गले काटण जी जेकी जिन्हनि खे आदत पइजी वई आहे, उन्हनि खां हे डोमिसाइल जो मसलो आहे उन हुकूमत खां हल न थी सघंदो। इन ॻाल्हि खे सम्झण जी ज़रूरत आहे त हे सभु गॾिजी करे उनखे एग्ज़ॉस्ट मिले, एग्ज़ॉस्ट करे सभिनी खे गॾाए करे हिते जेसीं ताईं हिकिड़ो रेवोल्यूशन बर्पा नथो थिए तेसीं ताईं मुमकिन न आहे। मक़सदु हे जेका सिंध गवर्नमेंट कमीशन जो या जेका छेड़छाड़ वेठी थी करे डोमिसाइल जे हवाले सां तव्हां सम्झो था त इन जो को खट न निकिरंदो? आउं सम्झां थो त इहा बि फेक आहे। जेका सिंध गवर्नमेंट आहे उहा ख़ुदि फेक आहे, जेका वफ़ाक़ी हुकूमत आहे उहा सभु फेक आहे। तव्हां हिकिड़ी ॻाल्हि सम्झण जी कोशिशि कयो त जीअं पाकिस्तान में पोलियो खे हमेशह लाइ निकाली न ॾिनी वई, जेको हुकुमरान तबके जो हितां जे रूलिंग क्लास जो जेको हिकिड़ो तारीख़ी जुर्म आहे उहा कहिड़ी अदालत हूंदी जो इन्हनि बदमाशनि ते जेको सो हलंदा, केतिरा माण्हू माज़ूर थी विया पोलियो जे अंदरि, उनखे छॾे ॾियो त गुरबत में रोज़ केतिरा था मरनि, बीमारी में केतिरा था मरनि, हार्ट जी बीमारी में केतिरा था मरनि, शुगर हिते केतिरी आहे, हेपाटाइटिस केतिरी, इहे सभु जुर्म छॾियो। इहो पोलियो जो जेको जुर्म, कोरोना जो जेको जुर्म आहे उन ते जेको हे हिसो वठंदा, यानी त सूबा ऐं वफ़ाक़ पाण में इन हिसे ते विढ़ंदा। पीपल्स पार्टी या ॿी जेके हितां जूं जेके MQM थी वई या ॿियूं जेके पार्टियूं मज़बी थी वियूं, उहे सभु पार्टियूं पंहिंजे हिसे ते सरगर्म थींदियूं त असांखे पंहिंजो हिसो जो कोरोना मां जेको तव्हां वठो था हुतां, ऐं हिते सो कॉल्ड जेके माण्हू वेठा आहिनि उहे उन्हनि जे पोयां जिन्हनि जी का वर्थ कोन्हे, जेके ॾिसी नथा सघनि। असांखे पिया चओ तारीख़ पढ़ो, बिल्कुलु असां तारीख़ जा अदना तालबे न वयूं, पर असांखे तारीख़ मां एतिरो सबक़ु ज़रूरु आहे त रोमन जी हिकिड़ी कहावत हुई, सॉरी यूनान जी हिकिड़ी कहावत हुई, जॾहिं स्पार्टा जे अंदरि उहे विढ़ंदा त असां तव्हां मां तव्हांजो मुखालिफ़ पैदा कंदासीं, यानी सिंध जे अंदरि सिंधियुनि जा मुखालिफ़ पैदा कंदासीं, बलोचनि जे अंदरि बलोचनि जा मुखालिफ़ पैदा कंदासीं, पंजाब जे अंदरि पंजाब जा मुखालिफ़ पैदा कंदासीं। इहा साम्राज्यनि जी चाल हुई। दरअसल इहा बुनियादी तौर ते हिकु निज़ाम जो कोलेप्स आहे, हिकु सिस्टम जो कोलेप्स आहे जेको मुख़्तलिफ़ शक्लनि में पंहिंजो इज़हार करे रहियो आहे। आख़िरी ते जे अंदरि हे न मज़हबी जंग आहे, हे न जेको सो क़ौमी जंग आहे, हे बुनियादी तौर ते पंहिंजे बुनियाद ऐं जोहर जे अंदरि हे तबक़ाती जंग आहे, अमीर ऐं ग़रीब जे विच जे तफ़ावत जी जंग आहे। ऐं हिते जेसीं ताईं इन्हनि जो ख़ात्मो नथो थिए तेसीं ताईं इहे मुख़्तलिफ़ शक्लनि में मुख़्तलिफ़ फॉर्म्स में दीज़ प्रॉब्लम्स विल बी रिपीट अगेन एंड अगेन इन हायर फॉर्म। माना तव्हांजो चवण जो मक़सदु इहो आहे त हीअं जेका डोमिसाइल जे हवाले सां नौजवान जी जेका तहरीक उभरी आहे, चाहे सोशल मीडिया हुजे या चाहे ॿियो को फोरम हुजे, त इहा छा लाक़ाइदी साबित थींदी या न थींदी? इहो बि इशू मुख़्तलिफ़ इशूअनि मां अॻे दॿिजी वेंदो। छा इहे जेके बोगस डोमिसाइल थिया आहिनि कमीशन तव्हां उन कमीशन खे तव्हां कंदा में तव्हां माना मुंहिंजो सुवालु तव्हां खां इहो आहे त छा इन जो को खड़तेल निकिरंदो या इहो इशू ईअं इशू थी करे दॿिजी वेंदो, वरी को इन्हनि खे ॿियो इशू ॾींदा? बुनियादी तौर ते मुहीर रहमान साहब आउं इहा ॻाल्हि करण जी कोशिशि करे रहियो आहियां कि हिकिड़ी मास मूवमेंट थींदी आहे, ॿी नेशनल मूवमेंट थींदी आहे, ॿी स्टूडेंट मूवमेंट थींदी आहे, ॿी वर्कर मूवमेंट थींदी आहे, ऐं ॿी हारियुनि जी तहरीक हूंदी आहे। हिन तहरीक जो डायरेक्ट लिंक कहिड़ो आहे? मिडिल क्लास जो आहे, पेटी बोर्जवा जो, ऐं पेटी बोर्जवा जी जेको मिडिल क्लास हूंदो आहे उहो डोमिसाइल जी आड़ में वठी करे, जेकर मिसाल मां तव्हां खां सुवाल थो पुछां त सिंध जी 7-8 करोड़ पॉपुलेशन जेका आहे, जेको पाकिस्तान जो सभु खां वॾो सूबो आहे, उन जे अंदरि तव्हां जेकर ॾिसो त 100 जेकर नौकरियूं अचनि थियूं त जेके 7 करोड़ जेके ॿिया माण्हू आहिनि, हारीअ जो जेको पुटु आहे जेको मैट्रिक पास वीचारो कोन्हे, उनखे केरु ॾींदो मालीअ जी पोस्ट, उनखे पटियाली जी पोस्ट केरु ॾींदो? हिते कलेक्टिव मसइलो आहे, हिते 100 माण्हुनि जो मसइलो न आहे। ओपन मेरिट आहे, उन में नौकरी का खैरियत थोड़ी है जो के खणी हथ सां वञी करे जेको मेरिट ते जेको CSS पास करो, असां सम्झूं
था ढेर सारा किताब पढ़ो कोई जाए नौकरी मिल थी मुजीब रहमान असा समझूं था या गाल मां समझा तो ता खोले दिसो ता 2013 में के प्रोग्राम के अंदर या गाल कही ते हे सदाई या गाल समझाने की कोशिश करना है बाबा नौकरी नौकरी असा न दे सकना थी वाजे तौर ते चवंदा त छोला कपायो 2013 या पोइते वञो जन असा हुयासी उन ते 2012 में जरदारी साहब वाला छा चवंदा जेसी ते मेहनत जी गाल मेहनत हिकिड़ो वॾो मौज़ू आहे मेहनत जो जो किरदार आहे मेहनत खुद इंसान जी जगह है सा खालिक है इंसान बुनियादी तौर पे मेहनत करे हेसी ते आयो तेसी ते मेहनत जी गाल छड़े दियो हे जरदारी साहब वारन हे इमरान खान साहब वारन इन जके हे बदमाशन जा टोला मथों वेठा आहिनि गरीबन ते मिस्कीनन ते यतीमन ते आपाइजन ते बीमारन ते कमज़ोरन ते इन्हनि सभिनी ते जेके इहे माण्हू वेठा आहिनि इन्हनि माण्हुनि खे फ़क़ति एतिरी ख़बर आहे त दलाली कीअं कबी आहे ऐं इन्हनि खे एतिरी ख़बर आहे त IMF जे साम्हूं जेको सो पिश्ती खणी कीअं वञी पिनबो आहे ऐं पिनबो अवाम लाइ पिनबो फ़क़ति पंहिंजे लाइ ऐं जेके मख़सूस हिननि जा हिकिड़ा गिरोह ऐं हिकिड़ा जथा जेके आहिनि से उहे ठहियल हूंदा आहिनि तंहिंजे करे सिंध जो जेको नौजवान आहे मां सम्झां थो त मूंखे पढ़णु खपे अहिड़ी का बि ॻाल्हि कोन्हे उन्हनि खे पढ़णु खपे त बुनियादी तौर ते डोमिसाइल जे मसइले जे अंदरि सिंध जे तमामु मसइलनि जो हल मौजूदु न आहे ऐं सिंध जे अंदरि जेकॾहिं इहा ॻाल्हि बि सम्झणु खपे त सिंध जी मुकमल जेका तारीख़ आहे उन जे तमामु वसीलनि जी जेका तारीख़ आहे उन जे कल्चर जी जेका तारीख़ आहे उन जे तहज़ीब जी जेका तारीख़ आहे उन तारीख़ जे तारीख़ मां जेको निकिरंदड़ लाभ आहे निकिरंदड़ जेको नतीजो आहे उहो नतीजो कहिड़ो थो मिले ईअं न आहे त जंगल में मोर नाचा किसी न देखा कंहिं चयो ट्विटर ते कंहिं चयो हीअं त उहो थी पियो छा ईअं थी पवण सां जेको सो तहरीक जेका हूंदी आहे उहा अॻिते वेंदी आहे त उनखे एग्ज़ास्ट न मिलंदो आहे बुनियादी तौर ते नुक़सान थींदा आहिनि तंहिंजे करे बुनियादी हे नमाज़ मूवमेंट आहे हे ठाहियल हिकिड़ी मूवमेंट आहे जीअं असां किरोना ऐं ॿियूं जेके शयूं आहिनि उन तां असां पैसा वठी सघूं इन जो को बि रिज़ल्ट न निकिरी सघंदो ऐं इहा ॻाल्हि सभिनी खे सम्झणु खपे ऐं कोशिशि करणु खपे जेकॾहिं हिन गुफ़्तगू खां पोइ असां ते गद्दारी जा लेबल अचनि था त मां सम्झां थो त असां गद्दारी जा लेबल लॻनि या कंहिंजा बि लेबल लॻनि असांखे जेको सो अज़ीज़ आहे केरु अज़ीज़ आहे असांजो जेको वर्कर आहे असांजो जेको वर्किंग क्लास जेको तबिको आहे असांजो जेको हारी आहे उहो सिंध जे अंदरि रहे थो उहो पूरी दुनिया जे अंदरि रहे थो असांजी हिकिड़ी इहा बिरादरी आहे जेकॾहिं केरु बि सम्झे थो इहा ॻाल्हि त उनखे सम्झण जो पूरो असां जमहूरी हक़ आहे पर हिन में जेके अदीब दानिश्वर लिखियलु पढ़ियल तबिको मिडिल क्लास जा जेके माण्हू आहिनि उहे डोमिसाइल जी जेकॾहिं इहा ॻाल्हि कनि था त उहे ग़लति आहिनि अमां खे दानिश्वरनि जी ॻाल्हि आहे त उहे दानिश्वर जेके नाविल लिखी आहिनि थियनि पिया वफ़ाक़ी हुकूमत जे वॾियुनि यूनिवर्सिटियुनि में जेको प्रोफेसर ऐं लेक्चरर थियनि पिया छा तव्हां उन्हनि खे सिंध जो अदीब था चओ या सिंध जो गद्दार ऐं मुजरिम था चओ उहे कहिड़ा दानिश्वर आहे के हिक जो नालो त खणो उहे छा असांखे तकलीफ़ आहे त हिकु दफ़ो ॿीहर तकलीफ़ छा आहे आउं थो तव्हांखे ॿुधायां तकलीफ़ छा आहे त हिकु दफ़ो ॿीहर सिंध जे उन नौजवान खे उन नौजवान में न उन नौजवान जे अंदरि मौजूदु जेका सलाहियत आहे उन नौजवान जे अंदरि जेका ज़रूरत आहे उन नौजवान जे अंदरि जेको बुनियादी तौर ते जज़्बा आहिनि पंहिंजे माण्हुनि लाइ ऐं पंहिंजे ईंदड़ नसलुनि जी बका लाइ जेको उन्हनि वटि आहे उन्हनि खे हिकु दफ़ो ॿीहर उन्हनि जे तमानाइनि खे ग़लति रस्तनि ते लॻायो पियो वञे उनखे बुनियादी तौर ते सम्झ न पई ॾिनी वञे उन्हनि खे रोडनि ते न चढ़ायो पियो वञे उन्हनि खे दौल ते न चढ़ायो पियो वञे इन जे करे असांखे तकलीफ़ इहा आहे त जेसीं ताईं तव्हांखे ऑब्जेक्ट सम्झ में नथो अचे जेसीं ताईं तव्हांखे अॻी शइ सम्झ में नथी अचे त असां सां थिए छा पियो असां जेको सो करणु छा पिया वञूं जेसीं ताईं तव्हां अॻी ॻाल्हि सम्झंदो न तेसीं ताईं तव्हां डोमिसाइल खेॾंदा रहंदो शौर्य जो कानून पाकिस्तान जो मूं वटि जेको सो शनाख्ती कार्ड पियो आहे पाकिस्तान जेको आहे सो मुंहिंजी शौर्यत ते पाकिस्तान जे अंदरि जेके 23 करोड़ माण्हू रहनि था पाकिस्तान जी जेको सो गवर्नमेंट पाकिस्तान जी स्टैब्लिशमेंट पाकिस्तान जा तमामु इदारा उन्हनि जेको सो शौर्यत जा कहिड़नि कानूननि ते अमल कयो आहे हे ॻाल्हि आहे ढोंग आहे बकवास आहे दरिंदगी आहे ऐं एॾी वॾी गलाज़त में भरियल हे रूलिंग क्लास आहे ऐं आउं सम्झां थो उहो वक़्तु परे न आहे अॼु अमेरिका जे सड़कुनि ते छा वेठो थिए जेके जमहूरियत जा फादर ऑफ डेमोक्रेसी अमेरिका खे चयो वञिबो मदर ऑफ डेमोक्रेसी इंग्लैंड खे चयो वञिबो इंग्लैंड जे रोडनि ते छा थो थिए असां बार चवंदा हुआसीं त सरमाएदारी जी जेका जमहूरियत आहे उहा बुनियादी तौर ते हिकु तबिके जी जमहूरियत आहे हिकु तबिके जी लोंडी आहे ऐं 99% जेके माण्हू आहिनि उहे वर्कर आहिनि 99% हिन दुनिया खे हलाईंदड़ आहिनि उन में सिंध बि शामिल आहे सिंध जा मज़दूर बि शामिल आहिनि किसान बि शामिल आहे इन ॻाल्हि खे सम्झण जी ज़रूरत आहे तंहिंजे करे आउं चवां थो इहा ॻाल्हि बार त सिंध जे ऐं सिंध सां गॾु जेके बि इंसान आहिनि उहे गॾिजी करे तनाज़ुर खे सम्झण जी कोशिशि कनि त असां करे छा रहिया आहियूं
सर्टिफिकेट बेस कंदे जी असां ईंदड़ वीडियो पाण ते पहुची सके कहिड़नि उन्हनि ते असां खे बेस करण घुरिजे महिरबानी करे पंहिंजी राय पाण सां कमेंट ॾेई करे ईंदड़ प्रोग्राम ताईं